हैरानी आदमी, तन्ने तो जमा ए गंदी आदत पड़गी। घणी ना बोलिए, मर्दां प्याला है यो। तो मर्दां का प्याला यो ए हो सके, तड़कै ए लेके सांझ लग गुड़गुड़ ने बैठा ए रह ले। माँ, इबकाल फसल बहुत बढ़िया लाग रही है, तेरे सोना के कड़े बनवाऊंगा। अच्छा रे बेटा। फिर मन्ने कौन सी घोड़ी की लात मार राखी है, मेरे भी बनवा दो। इसके बनवा भाई पहल्यां, मेरी तो देखी जागी। मन्ने कित नी जाडा लगता तेरी रमझोलां बिना। भाई किमे भी काम हो, बीच में फतरे ठोकेगी, मेरा भी यो काम होणा चाहिए, मेरा भी। अरे तेरी उम्र है के? बहू के बण्या करे टूम तो। के बात, मेरा जी कोन्या? ए माँ, क्यों टेंशन ले रही है? इबकाल धान इतने तगड़े लाग रहे हैं, काली हांडी टांग के आया हूँ, और तेरी टूम भी बनवा दूंगा और इसकी बन जाएंगी, पैदा इतनी तगड़ी होगी। भाई हम तो नू कहां हां, तेरी दिन दुगनी रात चौगुनी तरक्की हो। अर देख ले भगवान ने किसी सुणी है, पाणी भी को लाणा पड़्या एक भी धानां में, अर नू बढ़ण लाग रहे ऊपर ने, टेम की बरसात होई है। फिर तो बाबू आज दिवाली मना ल्यां। आज दिवाली किसने मना दी भाई? जिसके घर ना काली, उसके रोज दिवाली। बेरा ए कोनी भाई, के बोलो थम। मेरे तो भूंडा बोले बाबू भी हो। ए तन्ने कोनी कहंदा, भैंस ने कह सा, क्यों बेद क्या करे? या तो आपको ऊपर लेके पड़ेगी। सही कहा बेटा। जा हलवा बना ले माड़ा सा, मेरा कहण का मतलब समझ्या कर। जी नहीं रहेगी सारी बारे। उखळ बरगे मुंह वाली मेरे मुंह कान देखण लाग री, ताऊ खातर चाह तो बना ल्या। ओ भाई रहण दे, पी राखी सै, लासी पी के आया था घर तै, जो काम आया था वो कर लेण दे। बता कुंडू, के काम आया है? वे ठेके आले रुपये दे दो भाई, मन्ने जरूरत सै, मैं ज्याती आया सूं। पीसे लेण आया है, अर अपनी बात खुली थी के धान बेच के दूंगा मैं। भाई मन्ने लेणा है प्लाट, जो और किसे धोरे रुपये लूंगा तो ब्याज देणा पड़ेगा। तू एक काम कर दे ना फिर, लिखत में करवा ले, ब्याज तू दे दिए, चाल जा काम मेरा भी। इसमें ब्याज की बात करता आगी। बाबू बात सुनो, कोई बात कोनी, ब्याज दे देंगे। बस अपणा मन का के समझाणा है, नू सोच लेंगे, 1000 रुपये और महंगे लिए ठेके ने। अरे कड़े तै दे देगा तू ब्याज, बावळा हो रहा है। ए भतेरा कर राख्या भगवान ने, ठीक साथ राखी सै। हाँ ताऊ, थमने जमा इब खड़े पा नासां में डंडा दे दिया म्हारे। न्यू बेरा था भाई धान कढवाया पीछे देंगे, इब कड़े तै देवां हम रुपये तने। एक तो ऊंची आवाज में बात मतना करे। सारे गाम ने पहला रुपये दे राखे सै, मेरे तो आट लागी, ज्याती आया सूं, ना 6 महीने पाछे ले लियो मैं तै। देख, ब्याज तो देणा ही पड़ेगा, या तो व्यवहार की बात सै। अर पहला बता दूं भाई, 1.5 रुपया लगेगा ब्याज, देख लियो अपना विचार। छोरे ने कह दी तो दे देंगे ब्याज भी। एक काम करूँ हूँ, वा हिसाब वाली कापी ले आऊँ, अपना हाथ तै लिख जाएगा ताऊ। न्यू कहा करे, एक लिख्या, 100 जिख्या, कोई टेंशन नहीं। हाँ देख, छोरा कती समझदार सै, बहुत बढ़िया बात करी बेटा। ले आऊँ मैं कापी। लिया, ना लिख दूंगा, हिसाब किताब तो बाप बेटे का होया करे। सिर फुड़वाण में क्या होगा? मन्ने कोई बढ़िया ही कर्म करे थे जो आप मिले मन्ने। कितना तो मेरा ख्याल रखो हो, हर चीज टेम पे मिल जा है। ना कदे मार पिटाई होणी, ना कदे ऊंची आवाज में बात करते, कदे गुस्सा भी कोनी करते आप। मन्ने बेरा सै, तै पाणी मारण लाग रही है, बात के सै? तन्ने चाहिए के है, वा बता। चाहिए तो के मैं ना, मैं नू कहूँ थी, 2-4 दिन खातर घर ने हो आऊँ। एक बात सच में बददिमाग की है, खोपड़ी काम कोनी करती तेरी। क्यों? मन्ने नू बता, ठेके आला घरां चक्कर काटण लाग रह्या है, पीसे दे दे, पीसे दे दे। मैं खेत में काम लाग्या रहूं हूँ, जमा दाब पड़ रही जमींदार की। अर तै के कह है, मैं घर ने जा आऊँ, बददिमाग की कोनी तू? देख श्याणा, इब्बे तो फसल भी लामणी कोनी आई है, अर जै थम पां ले लोगे तो माँ बाबू भी हाँ भर देंगे। 2-4 दिन में तो किम्मे कोनी होवे। एक बात बताऊं तने, मेरी बात सुन। वा सलमान खान की फिल्म देखी है तने? के मतलब? इस बात के कांटा मार दे, आगे चूं भी ना करिए। कितने दिन हो गए मन्ने घर ने गई ने। फिर बाळक सै तू, अक तेरी माँ याद आएगी, हैं? बाळक के आया करे, बाळक चाहे कितने बड़े हो जाओ, पीहर तो पीहर हो है। सांझ ने भी 1 घंटा बतलाई थी, दिन में भी बतला ले है। माँ साग में नूण गेर दिया, इब गोबर ठाण जाऊँ, खेत में जावां हाँ। ये फोन इसे चल रहे हैं, तू तो रह रहा है। तो खड़ी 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 जा आऊंगी एक दिन। तेरी उल्टी गिरण हो रही है। पहले भी टेम होया करदे, 12-12 महीने कोनी जाण दिया करदे, उरे पड़ी रहा करदी। अर लगे गोबर लगे रहा करदा, ये तो थम तो प्रेस कर लेते पर हो। क्यों कुहा मेरे सारी सच्ची। उम्मीद थारे तै आई थी, नाटोगे। मैं ही गलती करे थी, फालतू मीठी मीठी बात करण लाग रही थारी गैल। बात सुन, यो घर सै ना यो दुखालय है, इसमें मेरे एकला मैं कोनी फंसूं, बराबर की हकदार तै भी है। दोनों जिम्मेदारी चालांगे ना, जिब काम चालेगा। जिस तरह गाड़ी के मां बैल जुड़ जाया करे ना, अर एक बैल आडा टेढ़ा चाले, तो गाड़ी फिर तो समझे पंचर होया करे। खेत में बराबर काम करवाण लाग रही, के मेरा जी कोनी जाण नै? फिर देख लेंगे, तो इबे जरूरी है के? स्याणा, क्यां की टेंशन में खड़े हो? टेंशन तो होएगी, सारा गाम डूब लिया। देख ले, गोड्डो गोड्डो पाणी में खड़े हाँ। अर ढूंढ भी पड़न नै हो रहा है, गाम तो छोड़ना पड़ेगा आपी नै। लेकिन नू समझ में ना आंदी, चालांगे कड़ै। जब चालण का मन ही बणा लिया है, तो फिर चालो मेरे घरां। तेरे घरां? उड़ै के अच्छा लागेगा? अच्छा तो कोनी लागे, लेकिन आपां तो मजबूरी में जावां हाँ। फिलहाल जो हालात हैं, उननै देखी तो नुए सही रहेगा, आड़ै तै लिकड़ लेवां। जमाई हूँ मैं ओड़ै का, जब कई दिन रहना पड़ गया ना, तो कुत्ते बरगी इज्जत रह जाएगी मेरी। पागल हो गए तुम, किसी बावली बात करण लाग रहे हो? मेरे घर के इसे कोनी। देख, तेरे घर के इसे कोनी, गाम राम तो सै, वे तो कहण लाग जाएंगे। तो गाम राम का आपां नै के लेणा देणा है, आपां नै अपणे घरां चालणा है। देख ले, तेरे मन में के है। लेकिन मेरे मन में तो के है, जो आपदा इब आ री है, उस तै बचण खातर कुछ तो करणा ही पड़ेगा। आधा गाम डूब लिया, थमनै भी बेरा है, अर सब जा लिए जिननै जित जाणा था। अर थम भी बताओ, नू कद लग बाट देखांगे? यो राम तो इब भी घुट्या खड़ा है, कदे मत इस ढूंढ नीचे दब के मर जावांगे। तो देख ले, बात करके थारे घर में। बात कर राखी, चालो मेरी गेल। ठीक सै, आ जा। स्याणा, न्यू बैठे के बात बणेगी? टूक तो खा ल्यो, इन बाळकां नै भी खुआ दे। टूक खाण का मैं छोड्या तो कोनी भगवान नै, कर दी मलियामेट। तो बेटा के करां इबे, कर्मां की बात सै सारी, अपणे भाग ए माड़े सै। भतेरा राजी हो रहा था तू तो, खूब बात भी घणी ए कर राखी थी, पर भगवान तो राजी कोन्या। मेरे तो नू टेंशन हो रही है, कित तै तो आढ़ती के देंगे, कित तै कुंडू के देंगे, अर खाण नै दाणे कड़ै तै आवैंगे। बाबू, आज ताई सुणी सुणी थी कि भगवान नै जै मुंह का निवाला छीनना हो ना, तो छीन लिया करे। अर आज तो देख भी लिया, एक ए महीना रह रहा था फसल में आण में, अर वो भी तहस महस होगी। अर नू कह्या करे, कर्म का फल मिला है, मेहनत का फल मिला है। हमने तो कोई कसर भी कोनी छोड़ राखी थी मेहनत करण में। कितने सपने संजो राखे थे, यो करांगे, वो करांगे, सब किमे पाणी में तहस नहस होगा। किसका करूं भगवान, जो तेरी माया में यो रंग दिखा दिया। रुक जा स्याणी, रो ना। बापू, वो मेरा दादा कहाणी सुणाया करदा, याद सै थारै? वा कीड़ी चढ़े थी पहाड़ के ऊपर, अर फेर उल्टी पड़ ज्या, फेर चढ़ण लाग ज्या। आखिरी में उसने हिम्मत करी, वा चढ़ गई पहाड़ पे। इस तरह भगवान परीक्षा ले है, कोई बात ना, डबो लेण दे। फेर मैं मेहनत करणी कोनी छोड़ूं, मैं मेरा कर्म जरूर करूंगा। सुणै है के? हाँ। किमे खाण का ल्या के दूं? कोनी जी करदा मेरा। तो मरोगे के न्यू भूखे? क्यूकर पार पड़ेगी? कै दिन होगे थमने? माँ। मधु। बाबू। मधु। ठीक सै बेटा? ठीक सै। कोनी के मेरे बाबू का आराम? किसा आराम लागे था बेटी, सारी बार न्यू करे जा सै, भगवान मन्नै ठा ले, भगवान मन्नै ठा ले। बता के इसनै ठा के बोझ मरेगा वो। बाबू, क्यां तै इतनी हारी होड़ी बात करे है, हो जाएगा ठीक तू। मुश्किल है बेटी, कोनी हो आराम, मन्नै बेरा है। स्याणा, इसी बात क्यों करो हो? देख, तेरी बेटी आई है, इसनै तो देख कर राजी हो जाया करदे थम, अर आज उदास हो रहे हो। अर माँ, मैं मिलण खातर भी ना आई, कुछ दिन रहण खातर आई हूँ। माँ, तन्नै तो बेरा ए है, डूब आ रही है, सारा गाम तहस नहस हो गया। कुदरत का इसा कहर पड़ रहा है, कोई कोनी बच रहा। ठीक सै बेटी, कोई बात ना, रह जाओ आड़ै, और इब कित जाओगे? अर माँ, एक बात और, डांगर भी आड़ै लियाए हम तो, बाहर गाड़ी खड़ी है। कोई बात ना बेटा, जब थम ए आगे तो डांगरां नै कड़ै छोड़ोगे, उन्नै घेर में तरवा आओ, जाओ। दीबी आए। चलो। ए आइए, छोरी आ रही है मधु। ले बेटा, मन्नै दे दे बैग। सुणो के? हाँ। आप तै एक बात करणी थी मन्नै। बोल। इस बार राम ने देख कितनी बरसात करी सै, और गंदा नाला भी टूट गया। हनुमान होर की ना सारी फसल खराब होगी। फिर के करां? गाम में बोरी ठा के दाणे मांगण लाग जाऊं उन खातर? मैं आपने नू कोनी कहंदी कि आप दाणे मांगण लाग जाओ। इस बार ठेके के रुपये छोड़ दो, क्योंकि देवर हनुमान बीमार भी चालण लाग रहा सै। अच्छा, थप्पड़ खाए कई दिन हो लिए दिखे है। के बकवास करण लाग रही सै? आड़ै दरमादा खोल राख्या सै? अगर रुपये पेड़ पै लाग गए, तोड़ तोड़ के दे दूंगा अगला ने। श्याणा, न्यू कह्या करै, गरीब मार बेरा नी किसकै लाग जावै, जा म्हारी मदद करते रहना चाहिए। ओ, मन्नै ना करणी किसे की मदद। यो जिस महल में बैठी सै ना, जब लोगां की मदद करूँ है, तो कित तै ना यो महल बणाए, बैठी पाओगी तो रोड के किनारे। ये अपनी शिक्षा अपने धोरे राख्या करे। मेरी शिक्षा तो मेरे धोरे ही सै, पर इंसानियत के नाते भी तो किमे धर्म बनता होगा अपना। किसी की दुआ नहीं ले सकते तो बददुआ भी नहीं लिया करें। ओ इंसानियत की देवी, डट जा। जो मैं करण लाग रहा सूं ना, ठीक ठाक करण लाग रहा सूं। अपने घर ने संभाल ले, बाहर का मैं अपने आप संभाल लूंगा। मैं तो घरे संभालू सूं, उस भगवान तै डर ले। इस कलयुग का भगवान भी मैं ही सूं अर शैतान भी मैं ही। और किमे सुणना बाकी सै? जा, शांति चली जा, ना प्रसाद देण तेरा टाइम ना लगे मन्नै। आई समझी। एक बात बताऊं तन्नै? हाँ। ये इतनी लिपस्टिक ना लाया कर। क्यां तै? ये ना केपी वर्गी आड़े चक्कर काटे जाएं गाल में। लिपस्टिक लाण तै? और जाणे कोनी तेरे देवरां नै तू। फिर बिना लिपस्टिक के रहूं, बहू हूँ, बण ठण के तो रहूंगी। ऊँ ए बतेरे लाल होठ सैं तेरे। थारी तो सारी हाण ये बात पाया करे, सजणा संवरणा तो औरत का सुहाग हो है। अरे, इस सुहाग की तो चिंता हमने। इसमें के चिंता वाली बात होगी? ये इतने भी गाल में चक्कर काटे नहीं तेरे आशिक, इनका के करूँ मैं? वो कह्या नहीं करें, जब तक ना पड़े आशिक की नजर, श्रृंगार अधूरा रहता है। अच्छा, कौन हो गए मेरे सुसरे, मेरे दुश्मन इसे? अरे वो तू ही तो सै। ओ हो हो, बाकी देख। हरीश। काकी राम राम। राम राम बेटी, ठीक सै के? हाँ, बैठ जा। बैठी हूँ बेबे। और काकी ठीक सै? ये ठीक सां भाई, तन्नै बेरा ए है भगवान ने ठीक ए छोड़ रखे। हाँ। के बात होगी? ये तेरा काका घणा करड़ा बीमार हो रहा है, सारा दवाई दिवा ली, आराम में नहीं होण लाग रहा। उम्र के गेल घाट ए असर करया करे दवाई, माड़ा मोटा खाण पीण का ध्यान रखो काकी। खावै पीवै तो जिब ना, जिब उसका दिमाग में तै ये बात लिकड़ै, भगवान ने सारी तो फसल डबो दी, और ऊपर तै वो बीमार, 1 रुपया लगाण नै कोनी म्हारे धोरै। भगवान की मर्जी का आगे किसकी चालै काकी, हो जाएगा सब कुछ ठीक, थोड़ा हौसला रखो। बाकी थारा आणा क्यूकर होया? बेटी, आणा तो के था, मैं न्यू कहूँ थी हरीश, वो ठेका आले पीसे बेटा माफ नहीं करदे तू, तन्नै बेरा है, फसल में नुकसान बहुत घणा हो रहा है हमारा। एक बात बताऊं काकी, पीसा का काम तो चलगा पीसा तै, अर जै गेहूं फालतू हो जांदे, नाज फालतू होंदा, थाम कुछ फालतू दे दे और। वो तो किमे बात ना भाई, वो तो दोनों हाथ रले धुआं हैं, के बेरा फालतू भी दिया जा र, अर के बेरा कम भी दिया जा र। तो मैं न्यू कहूँ थी बेटा, सारे ना तो थोड़े बहुत तो कम कर दे, आधे तो कर दे, कोनी म्हारा ब्योंत रह रहा इतना। देख काकी, लेण देण का हिसाब रखा करे मेरा बाबू, और उससे तो बात करूँगा मैं, वो ही देगा किमे हाँ ना का जवाब। ठीक सै भाई, तेरे बाबू तै बात कर लिए, न्यू कह मेरी काकी आई थी, के करूँ बेटा, म्हारे तो जमा धरती में टिक गए, किमे था पीसा धेली वो लाग गया तेरे काका पे, अर इब जमा एक एक रुपये के मोहताज हो रहे हाँ, किस पे लेंदे हांडां। या तो ढलती फिरती छाया काकी, हो जाएगा काका भी ठीक। बेरा ना भाई, ठीक होवेगा कि इब के ऊपर ही पहुंच जाएगा। काकी, घणी चिंता मत ना करे, हो जाएगा सब कुछ ठीक। अर तम बैठो, मैं थारे खातर चाय बना ल्याऊं। ना बेटी, चाह ना, मन्नै डॉक्टर नाट रहा है, तेजाब बणे सै। के करूं, तेरे काका के चक्कर में मेरी भी गौर ना होंदी ना। जाऊं हूँ बेटी, दवाइयां का टाइम हो रहा है तेरे काका का, अर उन बालकां नै बेरा कोनी क्यूकर देणी सै। ठीक सै काकी। करिए बेटा बात तेरे बाबू तै, हाँ? करूँगा काकी जरूर। बहुत भला होगा बेटा थारा, कर दियो किमे माफ। कड़ै गई तेरी सासू गई? ताई जी राम राम। राम राम बेटी। माँ, माँ। ताई। हाँ बेबे कोमल। ठीक सै? के ठीक सां बेबे, भगवान ने के ठीक छोड़ रखे सां। जिस इंसान के सारे दरवाजे बंद हो जा, वो ठीक रहने का थोड़ी होया करे। बेबे, समझ सकूं सूं, मेरा देवर भी बीमार करड़ा रहवै सै, अर मैं तो तेरे धोरै एक काम आई थी। बोल बेबे, करण का होगा तो जरूर करांगे। ठीक सै तो ले। पिंकी, सारा बेरा है, जिस घर में हारी बीमारी हो ना, वो टोटा आ जावे, उस घर के दिन कटने कितने मुश्किल हो जावे हैं। कोमल, मैं ना लूं बेबे, मेरा आदमी मर जाएगा ना तो ही ठीक सै। ना ना, न्यू नहीं बोल्या करे, मेरी बात सुन। ये कोई हाथ उधारे ना सै जो तन्नै उल्टे देने पड़ेंगे। बालकां का ताऊ तो मन्नै इसी इसी सुणा के गया हाड़ा कन, अक धरी जा न ठाई जा, अर तू पीसे देण आई है। माँ। तेरा म्हारा उसमें कितना फर्क सै कोमल। कोई ना बेबे, कोई माणस किसा हो जावे और कोई किसा, सारे ढल के राखणे पड़े घर में फेर भी। आज मजबूरी है माँ अपणा में, और अपन ने जरूरत है इसकी। अपणे स्वाभिमान में रहोगे तो पार कोनी पड़े। ठीक सै बेबे, मैं चालूं सूं, और ध्यान राखिए। भला हो बेबे कोमल तेरा, तन्नै पीसां की साध दी। बाबू ने ले जा माँ, और डॉक्टर के दवाई दिवा ल्या। आ गई? हाँ, प्लाट में जा रही थी। मेरी सासू की। आए मर गई रे, आए, आए मैं मर गई। और के करूं? काम इसे करे है, घर तै रपिये काढ काढ बांटण लाग रही है। जिस कुएं में तो एक टोपा पाणी नहीं लिकड़ता ना, उसमें बाल्टी और भराई कर के। बाबू, के करण लाग रहा है? मैं न्यू कहूं बाबू, पीसां तै आगे किमे दिखे सै के नहीं तन्नै? इंसानियत मर गई के तेरी, हैं? डांगरां की ढाल मारण लाग रहा। मान लिया हुआ तो दूसरे हैं, बिराणे हैं। मेरी माँ तो अपणी है, कम तै कम इस पर तरस खा ले। अपणी होवे ना, ये कर्म ना करे। अर तू भी इसकी हिमायत लेण लाग रहा सै, नू ना कहता गलत कर काई सै। मैं बेटा ठीक ल्यूं हिमायत। पीसा तो आणी जाणी चीज सै, कोई बड़ी बात कोन्या। ओहो, ये जो ऐशो आराम करण लाग रहा है ना बेटा, इसे पैसा बलबूते कर रहा है। जै रुपये ना हो ना, तो फिर आंडा टक्कर मारता गाळां में। तो बाबू, क्यों करण लाग रहे हो इसा? मत ना करो, जो आपनै अधर्म का रास्ता अपनाणा पड़े। इंसानियत नै भी समझ लो थोड़ा बहुत। न्यू कह्या करें, डूबते नै तिनके का सहारा बहुत हो है। 2, 4, 5 हजार में जो उनकी मदद हो जा है, तो म्हारे क्यां में घाटा आवे सै? एक काम करो तो बेटी, अलमारी का ताला खोल के अर सारे रुपये ले आओ अर आड़े धर दो अर बन लगा दो भंडारा। बाबू, तेरे दुखिया पा जाएंगे। हम या बात ना कहंदे, उधार की माँ कोनी मरया करे, दे देंगे वह, अपणे खेत में बोण लाग रहे, बता। फेर खेत के दे दिए, अर या और दियाई, कित्ते ल्याओगी उल्टे? तो बाबू, सारी तेरा चाम तारूंगा, समझ गई ना? और उनकी जूती पर आऊंगा जब वसूलूंगा ये रुपये। समय की मार मार दी अगले ने, बता के जुल्म हो गया बाबू, साथ दी तो। तम जाओ ना, थारे घर अक्कल मारना है बकवास। पवन है, कित जा भाई? या देख, पेट कै दर्द तै करड़ी हो रही। हम तो तेरे धोरै आए थे। मैं कौन सा तन्नै नाड़िया वैद लगा लिया भाई? डॉक्टर के धोरै डगर जा, मेरे धोरै ल्याणी जरूरी है? ये तो बालक होण आली दवाई दिया करदा ना, वा भी बंद कर दी भाई। संदीप, तू उल्टी बात क्यों करया करे? हम तो इधर नू आवां थे कि पीसे की साथ दे, अस्पताल में दिखा के ल्याऊंगा इसने। भाई, रुपये तो कोनी। देख ले यार संदीप, वो नू कहा करे, भीड़ पड़ी में प्यारा माणस काम आया करे, तू है मेरा प्यारा गाम में। तेरी सौ आन्या की बात सै भाई, हाथ में हथियार तो कोनी, मारूं कित तै, रुपये सैं कोनी जहर खाण नै भी, अर तू ब्याणी जा है। एक काम कर ले, आड़ती पर ले ले, अर 2 महीने पाछे फसल आओगी, जब आपे न काट लेगा। बात तो या भी ठीक है। मेरा दर्द हो रहा है, चलता हो। कोई बात ना, चलेंगे। ठीक सै तो भाई, उड़ै काली धोरै ले लूंगा मंडी में। और यार, किसे किसे का हेड राजेश का नंबर शायद एक बार दे ना, टेम्पू कर लूंगा यार, तावला चल्या जाऊंगा। राजेश जमा अड्डा के ऊपर खड़्या है इब्बे। इब्बे खड़्या के? हाँ, ब्याणी तो आया है। ठीक सै तो, आजा तावली साइड दे। बालक कित गए? कित जा थे बालक? वो बहू नै डॉक्टर के लेके गया छोरा। के बात है, बहू कै बालक बुलक सै? मन्नै के बेरा, खाए पिए तै हो गया होगा किमे, बाई का दर्द, किलकी मारै थी पड़ी आड़ै खाट में, जब भेज्या हो छोरा। कौन सा अस्पताल में ले गया है? गया तो ब्याणी सै, फेर मन्नै बेरा सै कौन सा अस्पताल में लेके गया है, मन्नै के बता गया है? मैं भी जाऊं के? आ के करेगा बेहूदे? लुगाई पताइयां का माड़ा मोटा दर्द होए जाया करे सै, वा तो मानी कोन्या, छोरे नै ले जाणी पड़ी मजबूरी में। मैं तो कहूँ थी फाकी फूकी ले ले आड़े ही। ठीक सै, रोटी घाल दे फिर। चाल, आऊं सूं, माड़ा यो डंगा कर आऊं आगे नै, भूंडा लागा आंगण में। भाई, टाइम आ गया ठेके का, मेरे रुपये दे दो। ताऊ, म्हारा माणस सा मर रह्या है, तेरे पीसे की पड़ रही है। तन्नै बेरा है, सां नै रोटी बड़ी मुश्किल तै भाई सै, सारा कुणबा रोवै था। फिर इसमें मेरी गलती सै, मन्नै डुबोए सै खेत? अक राम जी तै मेरी नमस्ते हो रही सै? कुंडू, कित तै देंगे हम रुपये? म्हारै इतनी बड़ी चोट लाग रही है, तन्नै तो म्हारी मदद और करनी चाहिए। इसी दया की जरूरत ना सै मन्नै, धर्मशाला ना खोल राखी, सारे गाम के डूबे पड़े सैं। मेरे लखै चाहे अपने आप नै बेच, मन्नै रुपये चाहिए सैं। हाँ भाई, कै साल तै तेरी खेती करां हाँ, आज तो तेरे दो पीसे राखे हैं, अर आज बुरा वक्त आ गया, तू आग दिखाण लग गया। फिर खेत नै बोवै, फ्री में बोवै सै के? मन्नै ना बेरा, मन्नै रुपये चाहिए सैं अपणे, अर वो भी किसे भी हालत में। तो ताऊ, थम खुद तो देख लो, हम कती डूबे पड़े हाँ। फिर डूबे पड़े सो तै, मैं क्या करूँ इसमें? कड़ै तै रपिये आवैं थे म्हारे धोरै, तमनै नी बेरा, चून के भी टोटे हो रहे म्हारे घर में। हाँ तो बात इसी सै, सुण ले, के तै मेरे रुपये पहुंचा दिए हनुमान, नहीं ढूंढ के खाली कर दिए, समझ गया ना? इस तै फालतू मन्नै कोई बात ना करनी थारे गैल। तो कुंडू, यो ढूंढ ए बच रहा है, यो तेरे ती दे देंगे तो हम कित जावांगे? मेरे लखै कुएं में पड़ जाओ, चाहे रेल तलै जा कट जाओ, मन्नै ठेका ना ले राख्या, मेरे पैसे पहुंचा दियो बस। ताऊ, किसी बावली बात कर, के भगवान तै बड़ा हो गया? इंसान में बुरा वक्त नहीं आणा चाहिए रै, सब साथ छोड़ ज्या है। जब तक कह्या करैं, आजकल आदमी की कदर कोनी, रपियां की है। रपिया तो सबके में, ना किमे में कोन्या। वो बोल तो तुमने सुण्या होगा, जिसके धोरै दो आने हो, सब नै लागै प्यारा। दो आने थे, टेम पर दिया करदे, तो मीठा बोल्या करदे। आज देख किस तरह रंग बदल्या किरली की ढाल। जित नू कहा करदा, मेरे खेत नै थाम ए संभालोगे। सारे कूणे ठीक कर दिए बेटा तन्नै, नू कर दिए। ठीक सै भाई, इब नू बता, के करणा आगे? समझ में कोनी आंदी, के करां के नहीं। भाभी, थारा बटेऊ है वो, अनचोपड़ी रोटी दे दी उसती, मेरे तै बता देती। आए, इब बता दी तेरे तै, जा अपणे सासरे तै घी का डब्बा लिया, लिया होगी के? अरे यहाँ पहले चून के तोड़े हो रहे हैं और तन्नै चुपड़ी ओड़ी रोटी चाहिए। भाभी, इतने बड्डे बोल ना मारै, हम भी, म्हारे पर मुसीबत पड़ रही है, ज्यां तै आड़ै आ रहे हाँ। ना दूसरे के बारणे बैठ के कोई राजी कोनी। तो बेबे, आड़ै तो काम करणा पड़ेगा। तो काम करण कौन नाट्या है? मैं कर दूंगी, बता के काम करणा है, पर रोटी तो सुथरी दे दो। सही कह है, इब तन्नै काम की बता दूं, जब तू काम कर लेगी। अरे सब बेरा की तू ही उठी है, देख कोढ़ा ना हो लिया। भाभी, इब क्यों उठी हूँ, झाड़ू पोछा कर दिया मन्नै। रहण दे, बेरा किसा काम करे है, तेरे पेट में भूख लाग गया, तू आगी, तन्नै बटेऊ की बड़ी होड़ आगी। अरे हम भी तो गरीब हो रहे हैं, देख रही के लाले हो रहे हमारे। ओ, माड़ी जीभ नै टेटू बाढ़ ले, हैं? मेरी भाण सै या, कोई धक्का तो कोनी आग बनू यारी गैरी आगी, इसका भी घर सै यो। तो इसनै नू कोनी बेरा के, पहले आया करती, खूब इज्जत होया करती, जो कहवै थी वो खाण नै मिलै था। इब यहाँ दाल रोटी ना मिल रही, इसनै कित तै घी दे दूं मैं? बेबे, तू भी रुक जा। अर स्याणी, तू भी बात सुण। इसे घर में टोटा आ गया था। घर का मालिक था ना, वो नून का कट्टा लिया आया। सारा कुणबा नून खा के सो गया। टोटा सवेरे उठ्या, न्यू बोल्या, भाई, मेरी पारी कोनी पड़ै। तो या जो मुसीबत की घड़ी है ना, इसनै प्यार तै बिता ल्यो। चिटनी रोटी मिल जा, जिसा भी लुक्खा सुक्खा मिल जा, बासी मिल जा, खा के आराम तै टेम बिता ल्यो, लड़ो ना। या बात मन्नै नी, तेरी बेबे नै समझा। मैं तो जिसा रूखा सूखा मिल रहा है ना, खाण लाग रही हूँ, और उसा थारे तै घाल के दूँ हूँ। ठीक है भाभी, मेरी गलती है, आगे तै ध्यान रखूंगी मैं, लड़ो ना। बेबे, जा तू कर ले आराम। समझ गया मैं, मैं इसके आगे भीड़ में जाणे कोई फायदा कोनी, पागल हो रही। मैं ही गलत सूं, थारा तो चाहे सुख दुख में कितना ही साथ दे लूं। राम राम जी। राम राम। नू के डांगरां कै गेली डांगर है? के करां जी, काम तो करणा पड़ेगा। काम तो करणा पड़ेगा। इस गाम के बटेऊ हो, डांगर ढोर का काम करदे अच्छे कोनी लागो। तो के बात होगी, डांगर म्हारे भी तो हैं, उनके एकले के थोड़ी हैं। और फिर के हो गया, थोड़ा बहुत काम कर दे हाँ तो, अरे अन्न पाणी भी तो खावां हाँ। फिर यो तो आंट का मोल है जी। एक बात बताओ, पवन रहा, मेरी भाभी रही, उनकी के माथा की फूट रही है? तम काम करण लाग रे, अर वो ऐसे और आराम तै जीण लाग रे। कित ऐशो आराम में रह संदीप, पवन तो आधी हाण तेरला ताऊ नै अस्पताल में ठाए हांडे जा है। क्यों, बीमार ए घणा रह है? मेरा ताऊ का तो बेरा बीमार का, पर काम करदे तो हम अच्छे कोनी लागो। मेरे आली बेबे मधु नै कह दिया करो, वा कर लेगी। कोई बात ना, आगे तो मैं ध्यान रखूंगा। आजा, चल तन्नै चा प्याऊंगा। बाबू, बाबू, भाई, माँ! बाबू, क्या हो गया? क्या हो गया? बेरा ना माँ, सुणै के? बाबू! मधु, जा पाणी ले तावली। पवन, बेटा, तेरा बाबू की धड़कन तेज हो रही है, इन्हें ठा ले एक बार। तो बाबू, मैं एक काम करां, मैं टेम्पू कर ल्याऊं राजेश का, थम लिटाओ उन्नै, बहनी ले चालांगे। बेटा, इन्हें लिटवा दे। आऊं सूं मैं, यो आया। के हो गया बाबू कै एकदम? चक्कर आ गया। आराम तै। पाणी। थोड़ी हो रही सै के, टेंशन लेकर बैठी है इसनै या। बाबू। सुणै के? सुणै है? मधु, बोल ले तेरे बाबू नै। बाबू। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपना अरे छोरे, तेरी माँ आई थी घर नै, न्यू बोले पैसे छोड़ दो, क्यों फ्री का माल सै के? के चाहो तम? के गोली लाग रही के? दुनिया बीमार पड़ै है। न्यू के करड़ा करड़ा लखाण लाग रहा सै? ताऊ, सब गुर्दे तै घिर गया मैं मुसीबत में। तो इसमें मैं क्या करूं? मेरी क्या गलती है? रुपया तो मेरा डूबण लाग रहा सै। तो ताऊ, फिर हालत तो देख लो इसकी, के हो रही है। मन्नै बार बार बेशरमाई करण पे क्यों मजबूर कर रहे हो तम? आधा गाम डूब रहा है, मैं किस किस नै रस्सी पकड़ के अपनी नाव पे बैठाऊंगा? तमनै तो शर्म आणी नहीं। चुपचाले मेरे रुपये दे दो और मेरा पेंडा छोड़ दो। ताऊ, शर्म की कुण सी बात होवै थी? रुपये होंदे तो हम दे नहीं देंदे? हर साल रुपये पहले दिया करदे तन्नै, ये ताऊ, तो भगवान नै बैठा दिए। ताऊ, के म्हारे हाड़ बेच के द्यां, तम बता दो। कही थी उस दिन, बेच दो अपने आप नै। ताऊ, थोड़ी तो मेहर कर लो म्हारे पे। तन्नै भी बेरा है, मैं अर थारा जमाई भी आड़े बैठे हाँ, बाबू भी बीमार चल रहा है, दे देंगे थारे रुपये, जिंदे जागदे रहे तो। भगवान कोन्या मैं मेहर करता हांडूं। ताऊ, वक्त तो म्हारे में माड़ा है, पर मेरा बाप एक बात कहा करता, जब इंसान मरे है ना, तो उसकी गैल अच्छाई बुराई दोनों चीज जाया करे। स्याणी, अपणे तै बड्डे हैं, न्यू नहीं बोल्या करे। एक उम्मीद की किरण जागी है, मुआवजा मिलेगा सरकार की तरफ तै, वो मिल दिए, थारे पीसे दे देंगे। हैं? फिर बोलिए एक बै। हाँ, मुआवजा मिलेगा, जितने पीसे के मिलेंगे थोड़े बहुत, वो थारे ती जरूर देंगे। फिर मुआवजे के तू के मांगे? अरे जमीन मेरी, तो मुआवजा मेरा ही होगा। तो बो तो हमरे हाँ, क्यों बावली बात करो हो? ये तो सारे गांव का रूल है, जो किल्ले बो है, मुआवजा उसे का हो है। अच्छा, और खर्चे वे कुण गिणवाओगा? किसान कार्ड में तो मेरे रुपये कट रहे, वे रे। तम तो सारी बावली बात करो हो, बोले चट भी मेरी, पट भी मेरी। ए माँ डट जा, वो पीसे थारे काट लियो बस। काट लिए? क्यां के रुपये काट लिए? तेरे बाबू तै मेरी पहला ही खोल हो ली थी, अक जो मुआवजा होगा वो मन्नै मिलेगा, मेरे खाते में आओगे। डट जाओ ताऊ। बाबू, किमे बात हुई थी के मेरे ताऊ तै थारी? किमे बात कोनी हुई बेटा, यो धोरै तो बनाण लाग रहा है। धोरै तो तू बनाण लाग रहा सै, बीमारी में डालण लाग रहा सै। मेरी बात सुनो, पहली आसंग कोनी, जोर तै ना बोलो, कोई बात नहीं, हम करांगे जुगाड़। और इसका जी घबरावै ताऊ, इसके धोरै ना बैठ के बोलो, खड़े होकर। हाँ, तो जुगाड़ जुगाड़ ना, जितना जल्दी हो जाए ना, मेरे रुपया का जुगाड़ कर लिए, ना तो ये चप्पल घिसै सै ना इनके रुपये तेरे धोरै ले लूंगा। चमड़ी तो घणी तमड़ी पसंद सै मन्नै। इतनी बदी ना ठावै ताऊ, भगवान के कहर तै डर लो, आज म्हारे में बीत रही है। ते न्यू कह जोर तै कोनी बोलना, अपणे तै बड्डे सै। नहीं। मारण लाग रहा है, इसका ठीक है, हक की बात तो होवेंगी। हाँ, सारे सही कहण लारे, गलत मैं सूं। क्यों रुपये लेणे सै ना? चले जा, जा। हाँ, रुपये भेज दियो, मैं भी आगे राजी कोन्या थारे। म्हारे घर में ना खुंड बजवावे। मेरी बीमारी पर रुपये लागण लाग रहे हैं, इस तै अच्छी भगवान मन्नै ना बाबू। ए, ठा ले तो पैंडा छूट जा। ना कहवे। कोई बात नहीं, डट जाओ तामी, जी ना ठाओ। बावले हो रहे हो के? तेरे बहू बेटा तेरे धोरै बैठे, बेटी जमाई तेरे रहे हैं। तो कित तै ल्याओगे दवाई के रुपये रोज रोज? कोई बात ना, थम ठीक हो जाओ, और रुपये तो आप आ जाएंगे, और किसे का गूठा लगावांगे। ये है जी वे, मेरे ठेके के रुपये ना देते। के बात रै, अगले का हिसाब क्यों ना करदे? जनाब, मेरा बाप बहुत ज्यादा सीरियस हो रहा है। जोर तै ना बोलो, जैसे मेरा पाटा है ना, पुलिस घर नै आई है, तो हब खा के मर जाएगा। कुंडू, ठीक है यो, इंसानियत का भी कोई नाता होगा। भीतर कोन जावां, जो बात सै ना, वाड़े ही बता दे। जनाब, बात दो ही होया करें, के हाँ के ना। मन्नै इन धोरै पैसे लेणे हैं अर ये नाटै सैं। जनाब, म्हारा घर गाह के गेर राख्या इसनै, अर म्हारे पै पीसे सैं कोनी। यो न्यू कह, पीसे दो, पीसे दो। इब नाटां नहीं तो और के करां, फसल गई म्हारी डूब। देख लो जनाब, ये बहाने रहे इन धोरै तै। एक बात बता भाई, जब इन धोरै पीसे हैं ही नहीं, तो तन्नै कित तै देंगे रै? ताऊ, हाथ जोड़ूं थारे आगे, हम दे देवांगे थारे रुपये थोड़े थोड़े करके, पर फिलहाल मेरा बाबू घणा सीरियस हो रहा है, जब उसका इलाज नहीं होया ना, तो वो मर जाएगा। जै हाथ जोड़े तै काम चालता ना, सारे गाम आगे हाथ जोड़ लेता मैं। पैसा काम तो पैसा तै होगा। तो साहब, ये भी मजबूर है, इन पै रुपया का जुगाड़ होंदा तो कोनी, घणी जगह हाथ पां जोड़ लिए इननै। भाई, जब इन धोरै पीसे हैं ही नहीं, तो तन्नै कित तै देवां रै? जनाब, कानून के दायरे में रह काम करया करूं मैं। लिखत में करवा रखी है सारी, यो ढूंढ भी नाम लिखवा रख्या सै। के तो मेरे रुपये दवा दो, ना देख लो फिर। देखो जी, इंसानियत के नाते मैं भी न्यू चाहूँ था अक थामनै परेशान नहीं करूँ, लेकिन इस पै लिखत में ना, तो मजबूरी में तो मन्नै लेके जाणा पड़ेगा। जनाब, इंसानियत कोनी रह रही आजकल, लालची भेड़िए रह रहे हैं। इंसानियत का नाम बदनाम होण लाग रहा है। अरे बाबू, शमशान आली भीड़ बताया करे, इंसान ने के कमाया है, लालच नहीं। एक दिन तू अर तेरा लालच रह जाओगे। तन्नै आड़ै लेके कुण आया था? मन्नै कही थी मेरे गैल चाल, तू तो इनका हिमायती बन गया रे। भाई हरीश, मैं नहीं चाहता कि थारा बाप बेटे का जूत बाजै। और जनाब, हमने 2 दिन का टेम दे दो, हम पीसे दे देंगे। ठीक सै भाई, 2 दिन का मतलब 2 दिन, नहीं तो मन्नै कानूनी कार्रवाई करनी पड़ेगी। आ जाओ। ना बणैं इन धोरै रुपये, देख लूंगा के एक दिन में दोगे। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है। दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है। संभाल माँ अपना आप नै, संभाल तू। इब तो राजी हो गया होगा, मिल गए रुपये तेरे। मेरा बेटा इसकै फांसी खा के मर गया, हमने भी लटका दे इसकै। रांड कटा मारी, तेरे रुपये पूरे हो जाएंगे। पूरे घर पर कब्जा कर लिए फिर तू। मार दे हमने भी, धणी बीराना में रह रहे हैं दोनों। अर बाबू, मन्नै भी लटका दे इस चुन्नी कै। आज तन्नै साबित कर दिया, तू असली कलयुग का बाप सै। देख, पीसा आगै इंसानियत हारगी, तेरे पीसे जीत गए बाबू। जो आज भाई जिंदा होंदा, कदे न कदे तो तारदा तेरे पीसे। ये कुकर उतरेंगे, डूब के मर जा किते। ताऊ, जिस कलाई पे मैं राखी बांध्या करदी, तन्नै वा कलाई छीन ली मेरे तै। तन्नै मेरे भाई का कत्ल कोनी करया, तन्नै उन सारे रिश्ता का कत्ल करया है जो तेरी गैल जुड़ रहे थे। न्यू कहा करें, भगवान ने इंसान बनाया था और इंसान ने पीसे बनाए थे, पर तन्नै तो पैसा ही भगवान समझ लिया। बाबू, तू मन्नै इस घर में बहू बना के ल्याया था our new सोच्या करती अक तम मन्नै बेटी की ढाल राखो हो, पर अपने आप में तै गिल्याण आवै है। इस घर में इंसान नहीं, राक्षस बसै हैं, राक्षस, जिसमें सिर्फ पैसा का मोल है, रिश्त्या का नहीं। देख, आज यो मर गया ना, काल इसके फूल उठेंगे। सिर्फ इतनी सी लुटिया मैं, और कल तू मरेगा तो तेरे भी फूल उठेंगे, वो भी सिर्फ इतनी सी लुटिया में। न्यू बता, फिर घमंड किस चीज का? के जागा तेरी गेल? पीसा? कुछ कोनी जावे। देख, और ओड़े देख, उसकी माँ ने रोता देख, उसकी भाण ने देख, और उस बहू ने देख। देख, तेरे गेल भी नुए होवेगा, तू भी नुए रोवेगा। मार दे हमने। जनाब, ले जाओ इस पापी इंसान ने, यो बाप कुहाण का लायक कोन्या, पीसे का दबाव में मरया यो पवन। सही कहा भाई, इस बात का तो मैं खुद गवाह हूँ कि इसने दबाव दिया है। और मैं तने उस दिन नाटू था कि गरीब आदमी है, ना सेध है, पर तू मान्या कोनी। कोई बात नहीं, संभाल अपना आप ने। राम राम जी सभी को। या वीडियो तो हमने देख ली होगी। वैसे तो यो नाटक सै, लेकिन अपना समाज में इस तरह रियल होण लाग रहा है। लेकिन एक सच्चाई भी है, वो कहावत सै, बोले, चिड़िया चुग्गी खेत, पाछे पछताण ते के होगा। जिब आदमी चल्या जा ना, अर पुलिस आवे है, वो जेल में जा है, जिद उसने थोड़ा एहसास तो है कि मैंने गलत करया, लेकिन बाद में होगा के इसमें कि रपिये सिर्फ न्यू कोनी कहण, बोले कि हाथ का मैल है, ये सच्चाई है। अगर कोई गरीब आदमी मरण लाग रहा है तो कोई उसने जमा मारोगे के? और भाई सरकार भी इस तरह मान ले मदद करे है, डुबाण लाग रही है, बहुत बड़ी बात है। बाकी देश बहुत बड़ा है, सरकार भी भाई किस किस की मदद करे। तो हमने एक यो बीड़ा ठाणा चाहिए, इस नाटक के माध्यम ते एक दूसरे की मदद करो, ना के जिस तरह वो कुंडू कोनी काढ़े, नू आग लगे, ना सामने लठ दो। भाई कुछ कहना चाहो भाई? भाई नू कहा करें, देखो किसान अन्नदाता है, जिस तै यो सारा भारतवर्ष चलण लाग रहा है। अगर यो ए दुखी पा गया तो फिर किस तरह काम चल लगा रहा है? बिल्कुल। खाण ने दाणे दे है यो, और इसे ना खाण ने नहीं मिलेंगे तो भाई अनर्थ तो होना ही है। इस चीज ने समझो, उसकी सहायता करो। बाकी भाई वीडियो किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। एक बात और रहगी, देखो किसान मेहनत करे है, गाय पाली तो किसान ने, उसका घी दूध खावा है। देखो जवान फौजी तैयार होने लाग रहे हैं, अपनी देश के ऊपर रक्षा करने लाग रहे हैं। और जिस तरह मान ले अपने जो पुलिस में लाग रहे कर्मचारी, ये भी तो अपने जमींदारा के बेटे हैं। तो देखो इस किसान से ही अपना देश भी चलने लग रहा है, मंडी में आड़ती जा है, कितना कुछ सिस्टम चलना रहा है। तो अपना किसान बचाना जरूरी है। बाकी थम वीडियो के मत किसी लगी जरूर बताइयो। जय हरियाणा, जय हरियाणा।